जय जोहार संगवारी हो, स्वागत हे मोर चैनल में आप जम्मो संगवारी मन के। त संगवारी हो, आप सब्बो झन ला हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार हरेली के गाड़ा गाड़ा बधाई हो संगवारी हो। त हमन ह एदे बनाए रहिन संगवारी हो कढ़ी, आप मन ला मैं देखावत हूँ। सब झन हमन खा डलेन संगवारी हो। एदे बनाए रहेन हमन ह, का बोलथे, झुरगा अउ आलू, अउ एदे कढ़ी बनाए रहेन। खतरा बनाए बर संगवारी हो। काबर रोवत हस पिंकी, झगड़ा हो गे हस का? हाँ। झगड़ा हो गे जब हंसत हो। प्याज काटत हूँ। हाँ। ओ भजिया बर तो नहीं बने? बरा बर। बरा बनाए बर ना? मिर्चा काट डरे, प्याज काटत हूँ। हाँ। एकदम अउ एहे बताई थे, भजियो बने गे इसका? भजिया नहीं बने गे। ए रुका, मोर कढ़ी उफनावत हे। आगी ल कम कर दीजिए। देख, खोवत हूँ तब एदे पूरा उफना गे। हाँ। अच्छा बने, अतके बन पतला रहिथे ना, अच्छा लगथे। बफौरी डालती का? नहीं डाला। अइसने हे ना? चल, त संगवारी हो, हमर कढ़ी उढ़ी बन के दाल उल पिसाही। त संगवारी हो, हमर कढ़ी बन के हो गए तैयार। अउ ए वाली किचन में लेगत हूँ, काबर के ओ पार बिलई मन ह ना पूरा साग सब्जी के नाश कर देथे, त इही पार लाग रखे। हाँ, संगवारी हो, एदे कढ़ी बन के तैयार हो गए। अउ ए हमन ह, मतलब, एला उबाल के, उबाल के झुरगा अउ आलू ना, त झुरगा अउ आलू के सब्जी बनत हवय संगवारी हो, मसाला म अउ खट्टा। अउ तू उबाले रहिस का दीदी आलू? हाँ, दीदी? एदे हवय, एदे फ्रिज म रखाए हे। त एहे ला कहिथे खट्टा ला हमर इहाँ बड़ा अउ भजिया म बहुत पसंद करथे संगवारी हो। त भजिया अउ बड़ा बनथे त हमर इहाँ खट्टा घलक बनथे, खट्टा भी जरूरी हे हमर इहाँ। अउ एला हमन ह पूड़ी म अउ खाना म खाए बर बनावत हन संगवारी हो, है ना? तोला एहे म अच्छा लगथे, खट्टा म नहीं लगे? मोला नहीं लगे खट्टा म। मैं है ना लहसुन चटनी म बड़ा भजिया अच्छा लगथे, अउ टमाटर की चटनी। हाँ, टमाटर की चटनी बने लगथे। त एदे दाल ल मैं हा पीस डले संगवारी हो, अउ मशीन हा साथ छोड़ दे। हमर मशीन हा बिगड़ गे, मिक्सी में पीसत रहे, अब हाथ वाले मशीन ल मैं हा फिट करूँ, ओकर बाद दाल ल पीसहूँ, अउ दाल पीसे के बाद जाहूँ मैं हा नहाए ला। मैं जाहूँ अभी नहाए ला। मोर काम अच्छा, हो हाँ, गए। तो क्या काम हो गए? काय काम? मतलब प्याज काटे के तोर काम रहिस हे। आटा साने हूँ। हाँ। आटा सान के एहा प्याज व्याज ल काटिस हे संगवारी हो, अब जाही नहाए ला, अब मोर काम बचे हे, मैं दाल उल ल पीसहूँ, ओकर बाद मुँह जाहूँ, तब फिर मैं बनाए। त संगवारी हो, हमर सब काम हर हो गे हवय, आटा उटा सना के सब हो गे, दाल पीसे बस ल बचे हे, त मैं ह बैठे हूँ दाल पीसे बर हाथ वाले मशीन म संगवारी हो। अउ हर साल हमन ह इही म पीसथन हाथ वाले मशीन म, मिक्सी म पीसतेंव त जादा चिकना हो जतिस, ओखर नाम से मैं ह एमा पीसत हवं। अउ ए देखव, आधा दाल ल मैं ह पीस के रख डले हवं संगवारी हो, हम ढाल दे हवं, अउ आधा दाल बचे हवय, पीसत हवं। गर्मी के मारे एकदम हालत खराब हो गे हे, पानी गिरे हवय त भपकत हवय संगवारी हो। त ए देखव, कतना सुंदर हमर दाल ह पिसाए हे। कोन कोन मिक्सी म पीसथव संगवारी हो, बताहू, का का बनाथव आप मन ह त्योहार म? आप मन अपन अपन घर म का का बनाथव, तेल कमेंट करके बताहव संगवारी हो। संगवारी हो, त हमर पूजा पाठ के पूरा तैयारी हो गे हवय। वो अपन नांगर उंगर का का सामान रहिथे पूरा खेती खार के, तेन लोहा लक्खड़ मन ल सब ल हमन धो धा के तैयार कर रहे हन। त संगवारी हो, एदे पापा ह नहा के आगे हवय अउ पूजा के तैयारी करत हे। त सबसे पहली पूजा के शुरुआत संगवारी हो हमर इहाँ सियान मन ह करथे। त एदे पापा ह करत हवय पूरा खेती खार के औजार, कुदरा, रापा, गैंती, हंसिया, टंगिया सबके। त ओखर बाद एदे मोर जेठ ह करत हवय पूजा संगवारी हो, अउ लइका मन ल भी सिखावत हवय पूजा करे बर। काबर आज के पीढ़ी मन ह इंग्लिश मीडियम स्कूल म पढ़त हवय, त सब रीति रिवाज हमर छत्तीसगढ़ के तीज त्योहार ल भुलावत जावत हवय। हमर इहाँ नांगर नइ हे संगवारी हो, त ट्रैक्टर के पूजा करत हवन। अउ एदे मोर जेठानी ह निकालत हवय बड़ा ल, अउ मैं ह डालत जात हव संगवारी हो, आगी कस के होगे हवय त। अउ ए देखव, हमन ह पूड़ी भी बना डले हवन, खा डले, लइका मन ह खाते जात हे, बनते जात हवय। अउ अब पूजा करे के बारी आइस हे मोर पति देव के, त पूजा करत हवय संगवारी हो। एदे हूम धूप दिस हवय अउ टीका उका लगात हवय संगवारी हो। ओखर बाद तहाँ फेर पूछत रहिस मोला कइसे करंव कहिके, त मैं बोले हंव के हाथा दे करके, त ओह हाथा देवत हवय पूरा औजार मन ल संगवारी हो। ओखर बाद बारी आइस हे मोर भतीजा के, अउ ओखर पीछे पीछे देखव पूरा लइका मन लाइन लगे हे, ओसरी पारी सब झन करबो कहिके। त भैया ह सिखावत हे, अइसे अइसे करव कहिके, त ओ करत जाथे। त संगवारी हो, सब झने पूजा पाठ कर डलेन हमन ह। अउ अब मैं ह जावत हंव संगवारी हो अपन गाय मन ला रोटी खवाए बर, काबर के उहू मन ह देखत हे, हर साल मैं ह, मतलब हरेली के त्योहार म गाय मन ला रोटी खवात हंव। त ए देखव कइसे हड़बड़ा गे हवय, काला पहिली खवाही, मोला दिही के वो मन ला पहिली दिही कहिके। लइका मन झगड़ा होथे, ओसने संगवारी हो, मैं पहिली खाहूं, मैं पहिली खाहूं करत हे। ए देखव झपटे पड़त हवय। त रोटी मैं ह ए दे खवाए बर लाए हवं, अउ मोर पति देव ह भी ए दे साथ देवत हवय खवाए म, उहू खवावत हवय संगवारी हो। अउ ए दे ओखर दादा ह, लइका मन के दादा ह, ओखर बर गेड़ी बनावत हे संगवारी हो, गेड़ी गेड़ी कहिके लइका मन ह जिद करत रहिन हे त। अउ ओखर बाद ए दे देखव, हमर दादी ह खावत हवय पूड़ी, रोटी उटी खावत हवय, बन गे हवय त संगवारी हो। लास्ट म संगवारी हो, भजिया भजिया कहिके डिमांड करत रहिन सब झन, त मैं ए दे भजिया तल के निकालत हव संगवारी हो, खाबो खाबो कहत रहिन हे, त थोड़ा से बना दो कहिके बनात हव। त संगवारी हो, आज हरेली तिहार ए, हमर छत्तीसगढ़ के पहली तिहार, हरेली तिहार के गाड़ा गाड़ा बधाई हो आप सबको संगवारी मन ला। त आज तिहार ए संगवारी हो, त अब्बड़ अब्बड़ नीक नीक चीज खाए ल मिलथे तिहार के दिन हमर छत्तीसगढ़ी तिहार म। आज हाँ, पाहुन ह बनाए हे पूड़ी, बरा। त देखावत हव आप मन ला का का बनाए हे तेन ला। ए देखो संगवारी हो, बरा, सुहारी, कढ़ी, आलू झुरगा के सब्जी बनाए हे। त एला मैं खाहूं संगवारी हो अभी तिहार म। तिहार म हमर घर मस्त मस्त चीज बनाथे संगवारी हो, इसने खाए ल मिलथे तिहार आथे त। त अब्बड़ नीक लगथे। आप मन के घर म बनाए होहू सब अच्छा अच्छा चीज, त आप मन खावा अउ मजा लेवा संगवारी हो। मैं खात हवं। त लास्ट म संगवारी हो, अपन पति देव ल मैं ह दे हवं ए दे, त खावत हवय भजिया ल, भजिया के इंतजार करत रहिस हे, बन लिही त खाहूं कहिके, तब खाए बर बैठे। सब झन खा पी डलेन, अउ ए दे बनाए रहेन हमन ह पूड़ी, बड़ा, चीला बनाए रहेन संगवारी हो, सब झन खा डलेन मस्त।